अस्सलाम वालेकुम। ओवरसीज़ वॉइस टीवी से मैं हूँ शाहरुख सुहेल। नाज़रीन इकराम, इससे पहले कि मैं फैसल वोडा के मुख्तलिफ बयानात की एक एवरेज कैलकुलेशन के नताइज अख़ज़ करने के हवाले से कोई बात करूँ, मैं ये समझने से कासिर हूँ कि फैसल वोडा क्यों कर और किसके लिए अपनी ज़ात के लिए इतनी ज़िल्लत और रुसवाई कमा रहे हैं। मैंने पहले भी कहा था कि इमरान खान की पीठ में छुरा घोंपने वाला ये पहला शख्स था और बुग़्ज़ इमरान में ये इस कदर गिर चुका कि अभी हालिया में इसके बयान के बाद जो इसकी मज़ीद ज़िल्लत हुई है, जिसमें इसने इमरान खान साहब को पैगाम दिया है कि अगर उन्होंने सर्वाइव करना है तो उन्हें बुशरा बीबी को तलाक देना होगी। जुनैद अकबर ने जो जुमला लिखा, ट्वीट किया एक्स पे कि अगर फैसल वोडा की जान को ख़तरा होगा तो क्या ये अपनी बीवी को तलाक दे देंगे। तो क्या फैसल वोडा की जान को ख़तरा था जो उन्होंने किसी को तलाक दी है? ज़रा इसकी वजाहत अगर वो किसी वक्त कर दें तो मेरा ख्याल है ज़्यादा अच्छी बात है। अच्छा जी, फैसल वोडा इमरान खान पर तो ताबड़तोड़ हमले कर ही रहे हैं। कभी वो कहते हैं कि इसको फांसी नहीं होनी चाहिए, चलें उम्र कैद हो जानी चाहिए। कभी कहते हैं कि इमरान खान को मैं बचाने के लिए पूरी कोशिश कर रहा हूँ और मैं बचा के दिखाऊंगा। कभी कहते हैं इमरान खान के मैंडेट को मानना पड़ेगा। आपको लगता नहीं कि जैसे एक नीम पागल आदमी मुख्तलिफ तरह की बातें कर रहा है? यानी सुबह का बयान और है, दोपहर का बयान और है, शाम का बयान और है। क्या ये लोग पागल हो चुके हैं कि इनको यही नहीं समझ रहा लग रहा कि हमने करना क्या है? जैसे अभी हालिया में वो परवेज़ खटक को अब नून लीग में शामिल करा के तो वो कह रहे हैं कि मैं पख्तूनख्वा से पीटीआई का सफाया कर दूंगा। यानी चले हुए कारतूसों के अलावा अब इनके पास कोई कारतूस रहा भी नहीं वैसे भी अगर देखा जाए तो। अच्छा, फैसल वोडा के मुख्तलिफ बयानात की बात में अगर देखा जाए, अभी जो उसने नवाज शरीफ पर हमला किया है कि नवाज शरीफ की प्लेटलेट्स की वो जो रिपोर्ट थी वो जाली थी, और मियाँ जावेद लतीफ़ का इस बात को सुनने के बाद जिस तरह चेहरा उतरा हुआ था, और मोहम्मद ज़ुबैर को जब उन्होंने कहा कि अपने बच्चों की कसम खाकर ये बताएं कि क्या वो रिपोर्ट जाली थी, तो मोहम्मद ज़ुबैर ने तो आए बाएँ शाएँ की और इधर उधर की बातें करके अपने सर से ये बला टाल दी। लेकिन जावेद लतीफ़ को बात नहीं सोच रही थी कि मैं इसका जवाब क्या दूँ। अपने बच्चों पर जब बात आती है तो किसी के मुँह से मेरे अल्फाज अदा होते भी नहीं। फैसल वोडा ने एक तो ये बात, इस बात की तस्दीक कर दी, मोहर सख्त कर दी। वैसे तो बहुत पहले से पता था कि किसी जानवर के खून की रिपोर्ट बनाकर इन्होंने पेश की थी, मुबैना तौर पर ये तो तयशुदा बात थी। लेकिन अब तो तस्दीक हो गई ना इस बात की कि किन लोगों ने ये रिपोर्ट बनवाई थी और किन लोगों ने नवाज शरीफ को जेल से निकलवा के लंदन भेज दिया था 4 हफ्ते के लिए, जिसके बाद डील करके 4 साल के बाद वो वापस आया और एयरपोर्ट पर बायोमेट्रिक हुआ और फिर जो कुछ वो सीन हुआ वो आपके सामने है सारा, उसको दोहराने की ज़रूरत नहीं है। इससे पहले फैसल वोडा शहबाज शरीफ पर ताबड़तोड़ हमले करता चला आ रहा है, जिसमें उसने इसको नालायक भी कहा, नकमा भी कहा और डफर्स भी कहा। यानी ये तयशुदा बात है कि फैसल वोडा ये बावर कराना चाह रहा है कि आने वाले वक्त में थोड़ी सी स्पेस वो देता है पीपल्स पार्टी को, इसलिए कि पीपल्स पार्टी की अभी ज़रूरत है निज़ाम को, निज़ाम वालों को, कि उन्हें कहीं इस्तेमाल करना पड़ सकता है, वो थोड़ी गुंजाइश रख रहे हैं। वरना फैसल वोडा की गुफ्तगू के मुताबिक जो नताइज हमने अख़ज़ किए हैं वो ये है कि आने वाले वक्त में ना तो पाकिस्तान तहरीक इंसाफ को रखा जाएगा सिस्टम में, ना सूर लीग को रखा जाएगा और ना पीपल्स पार्टी और फजलुर रहमान को इस सिस्टम का हिस्सा बनाया जाएगा। ख़बरें ये हैं कि आने वाले 50 सालों के लिए कोई नया सिनेरियो तरतीब दिया जा रहा है जिसमें इन तमाम पार्टीज़ को नहीं रखा जाएगा। एक नई कुव्वत उभारी जाएगी, टेक्नोक्रेट्स हो जाएंगे या कुछ भी वट एवर, पुराने लोगों में से कुछ लोगों को उठा के जो कि हमेशा से इनके ताबे रहे हैं। और फैसल वोडा जितनी ज़िल्लत और रुसवाई कमा रहा है, ये मैंने पहले भी कहा कि जिस इक़्तिदार के लिए वो इक़्तिदार तो कभी किसी का रहा नहीं। सदियों से ये बात तयशुदा है कि इक़्तिदार ने कभी किसी का साथ नहीं दिया। हाल ही में शेख हसीना को देख लीजिए या फिर शाम के बशार और असद को देख लीजिए। तो फैसल वोडा को भी ये बात जमा खतर रखनी चाहिए कि आपको भी टिशू पेपर तब तक इस्तेमाल किया जाएगा जब तक आपकी ज़रूरत होगी। उसके बाद आपकी हैसियत के मुताबिक या तो डस्टबिन कर दिया जाएगा या कमोड में बहा दिया जाएगा, ये बाद में फ़ैसला होगा। लेकिन फैसल वोडा जिस बात का रोज़ इजहार करने बैठते हैं उसके नताइज यही हैं कि आने वाले वक्त में इन तमाम जमातों को सिस्टम से निकाल दिया जाएगा और नया सिस्टम लाया जाएगा और उसके तहत अगले 50 साल गुजारे जाएंगे। ये तो है इनका मंसूबा। मेरे रब्बे करीम का क्या मंसूबा है जिस पर मुझे हमेशा से यकीन है और मेरा ईमान उस पर पुख्ता है, वो मंसूबा क्या होगा वो आने वाले वक्त में साबित हो जाएगा। अच्छा जी, अब आइए अगली ख़बर की तरफ। मरियम नौटंकी ये जो चाइना के दौरे पर हैं, हमारी बी जमालो रंग बिरंगे सूट पहन के वहाँ पर और महंगे महंगे ब्रांड पहन के वो वहाँ के दौरे कर रही हैं और बीनश सलीम को यहाँ बैठ के वो बीनो पम्बीरी उसको यहाँ दौरे पड़ रहे हैं और वो कह रही है कि लोगों को साड़ मच रहा है। अल्फाज ज़रा मुलाज़ा फरमाइए एक सहाफ़ी के
کہ یہاں لوگوں کو ساڑ مچ رہا ہے، لوگ یہاں جل رہے ہیں، لوگوں کو یہ ہو رہا ہے، اور اس نے لفظ یوتھ ہی استعمال کیا اس بےہودہ اور غلیظ عورت نے۔ اور یہ خاندان شریفہ کی ایک بھونکوئیوں میں سے ایک بھونکوئیا یہ بھی ہے، وہ کہہ رہی ہے کہ یہ لوگ جلن ہے ان کو اور یہ ساڑ پھک رہے ہیں۔ مریم نوٹنکی جن انڈسٹریز کی وہاں پر خیر سے دورے کر رہی ہیں وہ چائنا کی سی کیٹیگری کے درجے میں آتی ہیں وہ انڈسٹری، اور یہ اپنے آپ کو انڈسٹریلسٹ کہتے ہیں۔ ان کو پتہ ہی نہیں کہ چائنا میں انڈسٹری کے جائنٹ کیا ہیں، وہ بڑے بڑے جو چائنا کے جنات ہیں جو انڈسٹری کے، وہ لوگ کہاں، وہاں تک سچ پوچھے تو ان کی پہنچ ہی نہیں ہے۔ گانگزو شہر جو ہے چائنا کا 10 کروڑ کی آبادی پر مشتمل یہ جو شہر ہے، اس کی جو نیو ٹیریٹری جو بنی تھی آج سے 10-15 سال پہلے، میں نے وہ وزٹ کی تھی الحمدللہ، وہاں جو انڈسٹری لگ رہی تھی تو ہم صرف دانتوں میں انگلیاں لے کے بیٹھے ہوئے تھے کہ آنے والے وقت میں چائنا آخر کرے گا کیا۔ ایسی ہیوج انڈسٹری تھی وہاں پر کہ اس کو مہینوں چاہیے صرف وزٹ کرنے کے لیے، اور یہ بھی 8 دن کے دورے پر کسی ایک، اور جس بندے کو وہ جو بیچارہ ماڑکو تھا وہ وہاں کا پرویز خٹک لگ رہا تھا، وہ اس کی اتنی میم بن گئی ہے کہ وہ تو بیچارہ منہ چھپاتا پھر رہا ہے کہ پاکستان میں تو مجھے لوگوں نے مسخرہ ہی بنا دیا ہے۔ چائنا میں ٹک ٹاک انڈسٹری عروج پہ ہے، اور مریم اس کا فائدہ اٹھاتے ہوئے ٹک ٹاک پر اپنی ویڈیو پر ویڈیو پھینک رہی ہیں، اور ایکس پہ بیٹھے ہوئے اس کے جو چند ایک نوٹنکیے ہیں جو بھونکوئیے ہیں وہ زمین آسمان ایک کر رہے ہیں کہ پتہ نہیں چائنا میں جا کے کیا کر دیا ہے۔ آپ یقین کیجئے چائنا میں کسی کو کانوں کان خبر بھی نہیں ہے کہ مریم نام کی کوئی عورت ان کی سرزمین پر اتری بھی ہے۔ وہ چند ایک انڈسٹریلسٹ ہیں وہاں کے چھوٹے درجے کے جن سے ملاقاتیں ہو رہی ہیں، تصاویر یہ ثابت کر رہی ہیں کہ جیسے مریم پورا چائنا اٹھا کے پاکستان لے آئیں گی اور آنے والے وقت میں دودھ اور شہد کی نہریں بہیں گی۔ آپ دیکھیے گا کچھ بھی نہیں ہونے والا دوستو، اطمینان رکھیے، یہ فوٹو سیشن ہے، اس کے علاوہ اور کچھ بھی نہیں ہے۔ یہ باقی بین سلیم جیسے لوگ جس طرح مرضی بھونکتے رہیں، اس سے کوئی فرق نہیں پڑنے والا۔ منیف فاروق وہ جو ٹاؤٹ ہے، وہ جو صحافتی ہجڑا ہے، وہ کہتا ہے کہ بس اب بات ختم شد۔ کہتا ہے میں نے یہ الفاظ کبھی اس سے پہلے استعمال نہیں کیے، لیکن لگ رہا ہے کہ اب بات ختم شد، کیونکہ فیض حمید کے بعد نہیں لگ رہا کہ عمران خان جیسے، مطلب وہ یہ باور کرانا چاہ رہے تھے کہ فیض حمید کو سزا ہو جانے کے بعد عمران خان کا بچنا ناممکن ہے۔ وہ جو اوپر رب بیٹھا ہے نا منیف فاروق، تم اس کے بارے میں پھر ایمان بھی نہیں رکھتے اور سوچ بھی نہیں رکھتے، اور یقین کرو تم وہی لوگ، میں نے کل بھی کہا تھا کہ تم لوگ خدا کو مانتے ہی نہیں۔ تم مجھے پتہ ہے کہ پاکستان کی صحافتی دنیا میں بہت سے ان لوگوں کو جانتا ہوں جو پراپر دہریے ہیں، جو پراپر کمیونسٹ کبھی ہوا کرتے تھے جن کو ہم سرخے کہتے ہیں۔ وہ افتخار احمد فتنہ بھی اس میں شامل ہے۔ افتخار احمد فتنہ نے کہا ہے عمران خان کو میسج دیتے ہوئے کہ بس کر دو، تم اور کتنی کالیں دو گے، تم پاکستان کی اقتصادی نظام کے تباہ کرنے کے بعد تم اور کتنی کالیں دو گے، تم معیشت کا بیڑا کر رہے ہو، تم اور کتنی کالیں دو گے، تم پاکستان کا بیڑا، یعنی اس طرح کی گفتگو تھی ساری اس کی۔ کہنے وہ یہ چاہ رہا تھا کہ عمران خان ہی گناہ گار ہے پاکستان کی تباہی کا، اور افتخار احمد فتنہ یہ وہی ہے جس کو پی ایچ اے کی وہ ایک نوکری معمولی سی مل گئی تھی، یعنی یہ مالیوں کا ہیڈ لگا تھا اس وقت، یوں سمجھ لیں۔ تو وہاں پر بھی اس کے خیر سے مبینہ طور پر کرپشن یہ تھی کہ پودے اٹھا کے، اور تو کچھ لا نہیں سکتا تب، کروڑوں کے پودے اٹھا کے اپنے گھر میں لا کے رکھ لیے۔ افتخار احمد فتنہ یہ وہ لوگ ہیں جن کے بارے میں کہا کرتا ہوں کہ دھرتی پر بوجھ ہے، یہ بھی اس بوجھ میں سے ایک بوجھ ہے۔ مثبت بات کرو، پاکستان کی بات کرو، عمران خان ایک تمہارے سر پر مسلط ہو گیا، سوار ہو گیا، تو پھر مان لو دن صبح دوپہر شام تم لوگ صرف عمران خان عمران خان عمران خان گردانتے ہو، تو اس کا مطلب یہ ہوا کہ نظام میں جو بندہ صرف جانا جاتا ہے، پوری دنیا میں پہچانا جاتا ہے، اس کا نام صرف عمران احمد خان نیازی ہے۔ تم لوگ سب اس کے سامنے وقتاً کیڑے مکوڑے ہو، تم کچھ بھی نہیں بیچتے اس کے سامنے۔ وہ مریم کے چائنیز کے دورے سے حوالے سے میں ایک بات بھول گیا، سبھی کاظمی نے جملہ بڑا اچھا کہا، اس نے کہا چائنیز کو انگریزی نہیں آتی اور جو گئی ہے اس کو چائنیز نہیں آتی، تو انہوں نے آپس میں گفتگو کیا کی ہوگی، ذرا آپ بھی اس بات کو محسوس کرتے ہوئے انجوائے کیجئے اور ہنسیے۔ آپ اس طرح کہہ لگائیے اس بات کے لیے کہ مریم کو چائنیز نہیں آتی اور چائنیز کو انگریزی نہیں آتی، واہ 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 کیا کہنے۔ اور جو 7 ٹرانسلیٹر گئے ہوئے ہیں ان کی حیثیت آپ نے دیکھ لی ہے، وہ مریم اورنگزیب وہ پھر پرس اٹھا کے پھر رہی ہے بی ساتھ۔ یہ ہے ہمارے وزیروں کی کل اوقات، یہ ہے غلام ابن غلام، نسل در نسل غلام۔ ان کی چونکہ ماں اس خاندان کی معمولی سی آیا کے طور پر آئی تھی، لہٰذا بیٹی بھی اب وہی کچھ کر رہی ہے، اور کیا کرے گی۔ اسحاق ڈار کہتے ہیں کہ پولی کلینک میں اور وہ پمز ہاسپٹل میں تو کوئی ڈیڈ باڈی آئی ہی نہیں، یہ بیانات ہاسپٹل والوں نے دیے ہیں۔ آپ اس وقت بادشاہ ہیں حضور، آپ کسی سے کسی طرح کا بھی بیان لے سکتے ہیں۔ پاکستانی پولیس کے بارے میں تو ویسے بھی دنیا میں لطائفہ مشہور ہے، آپ ہاتھی کو ہرن بنا سکتے ہیں، ہاتھی مار کھانے کے بعد کہہ سکتا ہے جناب میں ہرن ہوں، آپ کچھ بھی کروا سکتے ہیں، اس میں تو کوئی دو رائے ہے نہیں۔ حقائق کیا ہے؟ امریکہ کی وہ رپورٹ دیکھ لیجئے، اس کے بعد ڈوب مرنے کا مقام ہے۔
अल जज़ीरा की रिपोर्ट देख लीजिए, BBC की रिपोर्ट देख लीजिए, डूब मरने का मुकाम है, और आप कह रहे हैं कि डेड बॉडी वहाँ तो आई कोई नहीं, और आपने गैर मुल्की सफ़रा को यही बयान दिया कि हमने तो उनको कोई हथियार दिया ही नहीं था, और पार्लियामेंट में खड़े होकर आप कह रहे हैं कि हमने हवाई फायरिंग की थी। आपको तो खुद ही नहीं पता चल रहा कि आपने करना क्या है, और फिर आप कह रहे हैं कि हम इसकी तहकीकात करवा सकते हैं, लाएँ, हमें सबूत दें। तो इसहाक डार साहब सिर्फ इतना बता दीजिए कि क्या मॉडल टाउन के वो जो 14 कत्ल हुए थे उसकी तहकीकात हो गई क्या? क्या आपने उस तहकीकात के बाद क्या उन लोगों को, उन लवाहकीन को आपने इंसाफ दे दिया क्या? अगर नहीं हुआ ना तो इसका भी कोई इंसाफ नहीं होगा। देखिए, शिबली फराज की रिपोर्ट के मुताबिक 13 लाशें, 13 शहीद दफनाए जा चुके, 200 के करीब लापता हैं और 5000 के करीब अरेस्ट हैं। ये तो है शिबली फराज का मोहतात अंदाज़ा। हमारे पास जो खबरें हैं उसमें 10 से 13 हज़ार लोग अरेस्ट हैं, 500 से ज़्यादा लोग लापता हैं और लाशें इससे ज़्यादा हैं। अब आने वाले वक्त में आहिस्ता आहिस्ता जैसे ये बातें खुलेंगी, सामने आएंगी, तो तब तक ताख़ीर हो चुकी होगी, और वैसे भी हमारी कौम का हाफ़ज़ा वाक़तन बहुत कमज़ोर है। 2 दिन के बाद ये बात भूल जाते हैं। कराची की वो औरत आपको याद होगी, एक बिगड़ी हुई रईसज़ादी जिसने 3 अफराद को कुचल दिया, क्या कभी आपने दोबारा उसका नाम लिया? क्या इन मुनाफिक सहाफ़ियों ने क्या कभी उस पर कभी दोबारा बात की? वो इफ्तिखार अहमद फितना जैसे लोगों ने, या अबसार आलम जैसे मुनाफिक ने, या हसन अयूब जैसे भौंकवैये ने, या गरीदा फ़ारूकी वो गलीज़ा फ़ारूकी, या ये बीना सलीम जैसी, ये बीनो पमेरी ने कभी क्या उसका औरत का दोबारा नाम लिया? इसलिए कि वो बड़े घर की औरत थी। 3 अफराद को कुचल दिया, पैसे अदा कर दिए और बात ख़त्म हो गई। ये है हमारा कुल हाफ़ज़ा। हमारे अमेरिका में एक बहुत पुराने सफ़ीर हुआ करते थे, वो अभी एक पॉडकास्ट में बैठ के बात कर रहे थे, तो उन्होंने कहा कि ज़िया-उल हक़ ने नवाज़ शरीफ को पाला। अच्छा, इस लफ्ज़ पर मुझे थोड़ा सा मेरे कान खड़े हुए कि पाला का क्या मतलब? 2 चीज़ें पाली जाती हैं, या तो औलाद पाली जाती है या जानवर पाला जाता है। तो ज़िया-उल हक़ ने नवाज़ शरीफ को क्या समझ के पाला, इसका जवाब आपने कमेंट में लिखना है प्लीज़। अभी तक के लिए इतना ही, बाकी बातें अगले व्लॉग।